जा पसी पाण खे तां नाहे निमाज़, जा पसी पाण खे तां नाहे निमाज़, सभु विञाए साज़ तंहिं पोइ तकबीर चओ। जा पसी पाण खे तां नाहे सुजूद, विञाए सभु वजूद तंहिं पोइ तकबीर चओ। अस्सलाम वालेकुम मौजूद ख़वातीन हज़रात, प्रोग्राम महरान जा लाॻी साण करे हाज़िर ख़िदमत आहे। अवां जो मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच साॻी सिक ऐं पुरखलूस जज़्बनि सां। जी मुंहिंजा साईं, महरान जे राॻीअ जो सफ़र रवां दवां आहे। हस्ब मामूल हस्ब दस्तूर असांजो म्यूज़िक एक्सपर्ट साईं नसीर मिर्ज़ा साहब मौजूदु आहे। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी साहब ख़ुशि आहियो? चङा भला, तबियत सेट आहे? गुज़िरियल हफ़्ते तव्हां चयो त मूं ड्रामो कयो आहे, पर माशाल्लाह हूंदा हशाश बशाश हुयो। हा बसि पोइ जॾहिं ॻाल्हाइबो आहे त पोइ छाकाणि त पंहिंजे पसंदीदा मौज़ूअनि ते ॻाल्हाइजे थो न, त जेका ॻाल्हि तव्हांखे वणे हुन में तव्हांजी तबियत में उहे हशाशत बशाशत सभु अची वेंदी आहे। या माण्हू ॻाल्हि करे या कंहिंखे ॾिसे, हा साईं इहो बि थिए थो न साईं, त उहो तव्हांखे ॾिसण सां बि त माण्हू हशाश बशाश थिए। हाणे जेकॾहिं ईअं खिलंदव त केरु आहे जेको ज़ालिम हशाश बशाश न सही न। तव्हांजी वॾी महिरबानी साहब, तव्हांजो कुर्ब आहे, तव्हांजी मोहबत आहे। सच पुछो त असांखे तव्हां पंहिंजे कुर्ब ऐं धागे में मोहबती धागे में अहिड़ो ॿधी छॾियो आहे त हाणे केॾां वेंदा तो तव्हां? महिरबानी। या तव्हां असांखे केॾां वेंदो साईं? न ख़ुशि जो आबाद, अलाह तव्हांखे ख़ुशि रखे आबाद करे। नज़र बसि इहा दुआ आहे त हीउ असांजो सिलसिलो ईअं रवां दवां रहे, ख़ुशि हुजूं आबाद हुजूं। महरान टीवी जे थोरनि सां, मजबूर साहब जे मुर्तज़ा मजबूर साहब जे थोरनि सां, मोराई साहब जे थोरनि सां, नाज़ सेहते साहब जे थोरनि सां, उहो बि हाणे पंहिंजो हिकिड़ो हिसो आहे। ऐं सम्झां थो त मुंहिंजी ज़िंदगीअ जो ही मुर्तज़ा मजबूर टियों प्रोड्यूसर आहे, जंहिंसां क़रीब क़रीब ॾिसो कंहिं प्रोड्यूसर सां 5 प्रोग्राम, कंहिंसां 10, कंहिंसां 7, पर हीउ जेको तवील तरीन सिलसिलो आहे त माना मुंहिंजो वधि में वधि प्रोग्राम पाकिस्तान टेलीविज़न ते मुस्तफ़ा सोलंगी साहब सां, यानी 100 खां वधीक प्रोग्राम आहिनि जेके मूं कया आहिनि। पोइ वरी कंहिं ॿिए प्राइवेट चैनल ते नाज़ सेहते साहब सां सम्झो त मां 100 खां वधीक वेही प्रोग्राम कया आहिनि। बेदिल मसरूर साहब सां बि मूं तक़रीबन 8-10 साल, या ज़ाहिर त वीकली उहो प्रोग्राम हो कया आहिनि। पर सम्झो त हीउ जेके 3 या 4 नंबर प्रोड्यूसर आहे मुर्तज़ा मजबूर, जंहिंसां हिकिड़ो तवील सफ़र आहे जेको रवां दवां आहे। ऐं 70 पाण क्रॉस करे विया आहियूं। 70 माशाल्लाह पाण क्रॉस करे। अलाह करे असीं 70 साल उमिरि बि न इंशाल्लाह, आमीन आमीन साईं। सभु सच पुछो, हूं हिकिड़ो शेर अथव उर्दूअ जो, रईस फरोग़ जो, त गिन लेता था अरब खरब, गिन लेता था अरब खरब, 70 साल जिया नहीं। हाय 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 हाय। अरब खरब गणींदड़ बि 70 साल नथो जिए। तव्हां चयो त 70 प्रोग्राम करे विया आहियूं। दुआ करे त असीं 100 प्रोग्राम कयूं। आमीन इंशाल्लाह। त असांजो हिकिड़ो आहे टारगेट आहे, अलाह असांखे हिमत ॾे, असांखे ज़िंदगी ॾे, इंशाल्लाह ताला कंदासूं। असल में न इहा दुआ असीं पंहिंजो पाण खे था ॾियूं, पाण ॾियूं था, मेरा टीवी खे बि ॾियूं था न साईं। प्रोग्राम मुर्तज़ा करे ऐं जियूं वरी असां 100 साल। न अलाह ताला, पर सॼी टीम जेका आहे सभु पंहिंजा छोकिरा आहिनि, जब कैमरामैन आहिनि, माना काफ़ी माण्हू जो कंट्रीब्यूशन आहे न। उहे त सभई जवान आहिनि, वसीम खां वठी ॿिया जेका बि टीम, सभु जवान, उहे त माशाल्लाह। केरु पढ़ो आहे पाण बि जवान आहियूं, केरु पढ़ो आहे? इहा सॼी चखमख आहे। तव्हां हींअर मेकअप करायो आहे, इहा ॻाल्हि आहे त माना 10 साल तव्हां पंहिंजा घटाया आहिनि मेकअप सां। सही सही सही। पहिरीं त नसीब साहब ॻाल्हि ॿुधो न, पहिरीं हाणे तव्हां मेकअप जी ॻाल्हि कई, पहिरीं त हरू भरू सी औरतुनि जो जेको आहे सो ॾिना हुआसीं, पर हाणे त मर्द बि जेके आहिनि, हाणे असांजी त छा आहे जो जेके नथा करियूं थोरो घणो, त उहो कैमरा एक्सेप्ट नथो करे न साईं असांजे चेहरनि खे। उहो त अशरफ हाणे जेका शादियूं जेको शुरू थियूं आहिनि न, उन्हनि में कुंवार बि वञे थी पंहिंजे ब्यूटी पार्लर में, त घोट बि वञे थो, त पोइ कॾहिं सुबुह जो जॾहिं घोट मुंहुं धोए थो त कुंवार थी चए त मूंसां धांधली थी आहे। कुंवार थी मुंहुं धोए त घोट थो चए त मूंसां धांधली आहे। इहे आहिनि मेकअप जा कमाल। इनखे बंदि करिणो पवंदो साईं। सच पुछो त मौज़ू त हटूं था, उहो मज़ो थो अचे, ऐं असां जेके दोस्त ॿुधंदड़ ॾिसंदड़ आहिनि उन्हनि खे मज़ो थो अचे। न साहब पाण शुरू कई गाॾी पंहिंजी हली हैदराबाद, उनखां पोइ वरी पाण टंडियालियार पहुतासीं, कासिम ओठे थी पाण ॻाल्हि कई, उनखां पोइ वरी मीरपुर ख़ासि आयासीं, वरी ग़ुलाम क़ादिर लंजवानी जी ॻाल्हि कईसीं, हाणे वरी पाण अची मिठी बीठा आहियूं साईं। थर बाक़ाइदा थर आहे, मिठी आहे। थर जो तो हाणे कहिड़ी रंगनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे, कहिड़ी भिटुनि जी कहिड़ी ॻाल्हि कजे, शाइरी हुजे, थर हुजे, वसकारो हुजे, ऐं वरी जॾहिं मौसीक़ी जो ज़िक्र ईंदो नसीर साहब त यकीनन असांजो मिस्री ॾीपलाई उनखे केरु विसारे सघे थो। त दोस्तो अॼु असां पंहिंजे सिंध जे जंहिं हीरो जो ज़िक्र कंदासूं अॼु प्रोग्राम में, उनजो नालो आहे
मिस्री डीपलाई। मिस्री डीपलाई जी शख्सियत उन फन ते गुफ्तगू कंदासीं, कोशिश कंदासीं त उन जे पुट खे बि असां शामिल वठूं, कोशिश कंदासूं त जेके तरह जा शाइर आहिनि उहे बि अॼोके प्रोग्राम में अचनि जिन जा कलाम मरहूम मिस्री डीपलाई ॻाया आहिनि। पर प्रोग्राम जो निसाब जीअं त आगाज़ करियूं था हिकिड़े कलाम सां मिस्री डीपलाई जे, उन खां पोइ वरी पाण गुफ्तगू कंदासीं। त दोस्तो तव्हां असां गॾिजी ॾिसूं ॿुधूं था मिस्री डीपलाई जो ही ख़ूबसूरत कलाम। हम सब जानते हैं कि सिंध के जोग्राफियाई मुख्तलिफ खित्ते हैं। इसमें एक खित्ता है जिसे हम थर कहते हैं। थर वो सरजमीन है कि जब वहां घटा बरसती है तो जिंदगी के वो रंग बिखरते हैं कि दुनिया के लोग हैरान हो जाते हैं कि ये जमीन जहां रेत उड़ती है वहां सब्जा ही सब्जा है। ये सिंध का एक ऐसा खित्ता है जहां की सकाफत, जहां की मौसीकी आज भी उसी अंदाज से मौजूद है और वहां के लोकगीत इतने मुतासर कौन हैं कि हम जमानों से उन्हें सुनते आते हैं और जब भी सुने उनका अंदाज नया और दिल पजीर महसूस होता है। हमारे थरपार करके एक बहुत अच्छे फनकार आपके सामने आ रहे हैं, मिस्री डीपलाई। मोरी जाबो मारिया सली हो जनो तो जो दिल थी उदासी मुझी उधर हलूड़े घर पार करने हलता हलुआ थर पार करने थर पार करने हलता हलुआ थर पार करने वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया उधर हलुआ थर पार करने हलता हलुआ थर पार करने। मिठड़ा मारू किया विसारा, मिठड़ा मारू किया विसारा थरवासन जू वातू निहारा, थरवासन जू वातू निहारा हलणो जरूर आए दिल थी उदासी मुझी उधरे हलूड़े थर पार करने हलता हलुआ थर पार करने वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया उधर हलुआ थर पार करने हलता हलुआ थर पार करने। मारन बदले माइचन मतबा, मारन बदले माइचन मतबा झुपा झांगने उड़ायने बा, झुपा झांगने उड़ायने बा डोरा पुरनो तुझो दिल थी उदासी मुझी डोरा पुरनो तुझो दिल थी उदासी मुझी उधर हलूड़े थर पार करने हलता हलुआ थर पार करने वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया वो तुझ मोहराने जाकारू जरदा मोरिया उधर हलुआ थर पार करने हलता हलुआ थर पार करने।
खबन में आदि उठाऊं खुशबू खबन में आदि उठाऊं मुश्क खां वधि आहिनि ओथर जूं हवाऊं मुश्क खां वधि आहिनि ओथर जूं हवाऊं इन महक सां तो दिल आहे मुंहिंजी वासी इन महक सां तो दिल आहे मुंहिंजी वासी उॾर हलूं ओथर पार कर में हलता हलूं ओथर पार कर में तूं मोहरान जा कारू जर जा मोरिया वो तूं मोहरान जा कारू जर जा मोरिया वो उॾर हलूं ओथर पार कर में हलता हलूं ओथर पार कर में खादनू खैर सां वतन जा वरंदसी खादनू खैर सां वतन जा वरंदसी घर में थारियल सावनी मिलंदसी घर में थारियल सावनी मिलंदसी इन ॻाल्हि जी दिल में अथम बास बासी इन ॻाल्हि जी दिल में अथम बास बासी उॾर हलूं ओथर पार कर में हलता हलूं ओथर पार कर में तूं मोहरान जा कारू जर जा मोरिया वो तूं मोहरान जा कारू जर जा मोरिया वो उॾर हलूं ओथर पार कर में हलता हलूं ओथर पार कर में वेलकम बैक नसब अञा पाण ॻाल्हि ॿोल शुरू कई थे त टेलीफोन लाइन ते हुनजो फर्ज़न मौजूदु आहे मेहदी हसन डीपलाई त छो न पाण सां ॻाल्हि ॿोल करियूं साईं अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम सर ख़ुशि आहियो चङा भला सभु ख़ैर आहे सर अल्हम्दुलिल्लाह अॼु तव्हांजे वालिद साहब जी शख़्सियत उन फ़न ते मेहरान टेलीविज़न ते असां गुफ़्तगू करे रहिया आहियूं ऐं शरीक गुफ़्तगू साईं नसीर मिर्ज़ा साहब तव्हांखे सलाम था अर्ज़ु कनि सलाम वालेकुम सलाम सर आऊं अब्दुल अज़ीज़ ॻाल्हायां थो मिस्टर डीपलाई जो पुटु वॾो पुटु जी जी अब्दुल अज़ीज़ अच्छा अब्दुल अज़ीज़ अच्छा ठीकु अच्छा अब्दुल अज़ीज़ तव्हां वॾा पुट आहियो या नंढा पुट आहियो आहियां वॾो आहियां अच्छा वॾा आहियो अच्छा माशाल्लाह अॼु तव्हांखे कीअं थो लॻे साईं अॼु असां थोरी कोशिशि कई आहे त तव्हांजो वालिद साहब जेको सिंध जो असांजो हीरो हो सॼो तमामु वॾो नाले हवाले वारो फ़नकार हो तव्हांखे कीअं पियो लॻे अॼु ऐं ॾाढी ख़ुशी हासिलु थिए पई जो असांजे सिंधी चैनल तां असांजा सिंधी ॿाहिरि असांजे बाबा जो इहो प्रोग्राम नशर कनि था असांखे तमामु घणी ख़ुशी महसूसु थिए पई अब्दुल अज़ीज़ पहिरीं त तव्हां ॿुधायो अथई माशाल्लाह पाण में 6 भाउर आहियो सभिनी जा मूंखे नाला ॿुधायो त जीअं माण्हुनि खे ख़बर पए सॼी दुनिया खे त मिस्री साईं जा ही फर्ज़ंद आहिनि हिकिड़ो त तव्हां अब्दुल अज़ीज़ आहियो ॿियनि भाउरनि जा नाला छा आहिनि तव्हांजा सर वॾो आऊं अब्दुल अज़ीज़ मूंखां नंढो भाउ आहे रियाज़ अहमद जी जी ऐं रियाज़ अहमद खां नंढो आहे महमूद जी महमूद खां नंढो आहे नियाज़ अहमद जी नियाज़ अहमद खां नंढो आहे मुश्ताक अली जी हा ऐं मुश्ताक खां नंढो आहे मेहदी हसन माशाल्लाह ऐं सम्झा थो त ज़रूरु तव्हीं असांखे ॿुधायो अशरफ बि तव्हां खां उहो ई कुझु पुछणु चाहींदो त तव्हांजे ख़ानदान वटि इहो फ़न राग जो या लोक मौसीक़ीअ जो इहो आयो किथां आहे तव्हांजे वालिद मिस्री डिप्लाई किथां मौसीक़ी सिखी जी साईं इहो असांजो इहो ख़ानदानी पेशो आहे पहिरीं ॻाल्हि त असांजो दादा साईं बहितरीन फर जो बहितरीन गुलूकार थी रहियो आहे अलादीन फ़कीर दादा असांजो सिंधी गायक हो ऐं मतिलबु त क्लासिकल राग कोन हो दादा असांजो में सिंधी राग जी जेका शिक्षा ॾिनी बाबा खे दादा अला ॾिने उन खां पोइ मिट्टू कच्छी बाबा खे जेको सिखलाई ॾिनी अच्छा तव्हां ज़ात जा केरु आहियो पर असीं ज़ात जा फ़क़ीर आहियूं अच्छा अच्छा सम्झी वियासीं ठीकु आहे भला ॿुधो त इहो जेका मिस्री जेको आहे उन जो ज़िंदगी जो रोज़ाना
छा हुनजी किरत हूंदी? सुबुह जो उथण खां वठी राति ताईं तव्हां पंहिंजे बाबा खे कीअं ॾिसंदा हुआ पंहिंजे घर में? बाबा साईं घर जो जेको बि कमकार हूंदो हो, असीं नंढा हूंदा यादि आहे त सभु कंदो हो। साईं जो घर जो जेका का शइ ठाहिणी आहे, खट ठाहिणी आहे त खट बि ठाहींदो हो। अच्छा ऐं शहर जो कमकार को हूंदो त पाण कंदो, असांखे गॾु वठी वेंदो हो, सॼो कमकार करे ईंदो हो। जे घर में को कहिड़ो मज़ूरी वारो कमु बि थींदो हो त असांखे यादि आहे त उहो हुननि सां गॾिजी बाबा कमु करे वठंदो हो। ऐं संगीत जे हवाले सां त हुन संगीत सिंधी जेका पंहिंजी ॿोली आहे उनखे तमामु प्यारे अंदाज़ सां उनजी धुनूं ठाहिण या मारवाड़ी धुनूं जेके आहिनि उहे ठाहिण, घर में वेंदो पोइ हारमोनियम खोले उन्हनि ते ई महिनत करणु ऐं इहो ई सॼो कंदो हूंदो हो बाबा जो। अच्छा अब्दुल अज़ीज़, इहो जॾहिं मिस्री डीपलाई साईं असां वटि ईंदो रेडियो पाकिस्तान में कचेरी प्रोग्राम में, त तव्हांजा ॿ भाइर केरु हूंदा? नंढड़ा नंढड़ा छोकिरा हूंदा, शायदि मुश्ताक ऐं मेहदी हसन हूंदा या ॿियो केरु हूंदो? मुश्ताक ॾिसो न, मूंखे बि ज़हन में आहे त तक़रीबन काफ़ी अरसो त साईं जॾहिं कचेरी में ईंदो, लाइव प्रोग्राम कंदो त इहे ॿ जेके तव्हांजा भाइर हूंदा। हाणे फन मौसीक़ी में जेका साईं जी जेको छॾियल विरसो आहे उनखे कंहिं माना उन में तव्हांजे छहनि भाइरनि मां? हिन वक़्त में असांजे भाइरनि मां जेको आहे केरु कोन रखियो आहे इहो संगीत में। अच्छा, बाक़ी छोकिया ऐं बाबा जो जेको आहे साल संगीत जेको आहे हारमोनियम वॼाईंदो आहियां थोरो घणो, थोरो हल्को फुल्को ईअं पाण मुरादो विंदर ॿ दोस्त अची वेंदा आहियूं। पंहिंजे उता आहे डीपले शहर में दरे जे मथे तमामु हुन में मूं वॾा वण वण पिया थिया काफ़ी पोखिया त मूं पोइ हुते वेंदा आहियूं। 4 दोस्त अची वेंदा आहिनि, ॿ टे गज़ल ईअं दोस्तनि खे शिक्षा एतिरी कोन्हे असांखे बाबा ॾिनी संगीत जी। अच्छा अच्छा, उन हवाले सां उहो कुझु कंदा आहियूं, आऊं कंदो आहियां। जी अज़ीज़, तव्हां त माशाअल्लाह हिकिड़े रोज़गार सां आहियो, त तव्हांजे बाबा साईं जिन जो ज़रिए मुआश छा हूंदो हो? घर जी चुल्ह ज़ाहिर, तव्हांजी वालदा, तव्हांजो पीउ ऐं उथण वेहण, त पैसो पंजण किथां ईंदो हो ऐं छा हो तव्हांजो रोज़गार बाबा जो? बसर सां अल्लाह जी महिरबानी सां बाबा खे पंहिंजी संगीत सुठी मोहबत असांजे सिंधवासी दोस्त ॾींदा हुआ, उन मां काफ़ी कुझु मिलंदो हो जंहिंमां ई असांजो गुज़रान थींदो हो। अच्छा जी वाह। अब्दुल सच पुछो त तव्हां सां ॻाल्हाए करे असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं इंशाअल्लाह ताला वरी तव्हां सां गुफ़्तगू कंदासीं। पुछणु चाहींदुसि त हुनजो जेको आख़िरी वक़्तु आहे, मिसाल तौर ते तव्हांजी वालदा सां हुनजी केतिरी मोहबत हुई? हू पाण में ज़ाल मुड़ुस कीअं हूंदा हुआ? तव्हांजी अम्मा जी बिल्कुलु हद खां मथे असां प्यार ॾिठोसीं, जीअं पाण सिंधी में चवंदा आहिनि त सार सुपती ईअं सचपच ही पाण खां जुदा छिड़को कोन थियणु चाहींदा हुआ। वेंदा हुआ बाबा निकिरंदो हो त पोइ अम्मा बि टांगंदी हुई या रहंदी यादि में त जल्दी अचे या अचे, मतिलबु इहो इंतज़ार ई रहंदो बाबा जो सदाईं। भला कॾहिं अम्मा बाबा खे घर में विढ़ंदे ॾिठव या रुॻो प्यार कंदे ॾिठव? जंहिं ॾींहुं अम्मा गुज़ारे वञे थी, गुज़ारे थी वई त उन टाइम ते असां ॾिठो हुजेड़ो अम्मा खे कैंसर हुई ऐं हिकिड़ो पूरो पेट में जेको डॉक्टर ने ॿुधायो त हीउ बस्त थियण खां पोइ अम्मा हली वेंदी। त उहो पोइ डॉक्टर जवाबु ॾिनो, असां खणी हैदराबाद खां पता निकिले जंहिं ॾींहुं हिन रवानगी उन टाइम चयईं पंहिंजो बाबा खे चयईं त तव्हां असां घर मां निकिरी वञो। बाबा चयो छो? चई न तोखे चवां थी घर मां असां निकिरी हलियो वञ। बाबा चई कहिड़ा वञा? चई तुंहिंजी धीउ आहे बदीर में, उन वटि वञी चकर लॻाए उन सां मिली अच वञी। अच्छा तूं मूंसां एतिरो कावर न ॻाल्हाए, मूंखे घर मां कढी पई छो भला? चई न बसि आऊं तोखे चवां मुंहिंजे घर मां असां निकिरी वञ। बसि उन में बाबा जो थेलो खयो आहे त बाबा जी टंग हिकिड़ी कमु कयो कोन थिए, लख खणी हलियो वियो बदीर। ठीकु आहे दरवेश मूंखे चई थी त आऊं वञा थो धीअ खां चकर लॻाए थो वञा। बाबा उते पहुतो, अचण खां बदीर पहुतो, अम्मा हुते दम ॾिनो डीपले में। पोइ असां वरी टेलीफोन कयो, ॿुधायोसीं त बाबा अम्मा हली वई आहे दुनिया छॾे। हितां मुंहिंजे ही वेझो न हुजे, मुंहिंजो दम टुटंदे, मुंहिंजो दम निकिरंदे मुंहिंजे पासे में ई न हुजे। अच्छा अज़ीज़, हाणे तव्हांजे ख़ुदि आख़िरी आउं तव्हांखां सवाल कयां थो त तव्हांजे बाबा साईं जिन जे मूंखे त उनजी अलालत जी ख़बर आहे, तव्हां पंहिंजे असांजे दोस्तनि खे ॿुधायो त उनजे वफ़ात जो सबबु छा बणियो हो मिस्री डीपलाई जो, ऐं उनजी तदफ़ीन किथे थियल आहे डीपले में? डीपले शहर में तदफ़ीन कईसीं ऐं बाबा आख़िरी वक़्तु जेको असीं जेके ॿाहिरि हुआसीं नंढड़ा मुलाज़िम हुआसीं, आउं त रिटायर थी चुको 2007 में असांखे गोल्डन हैंडशेक में टेलीफोन डिपार्टमेंट मां घर ॾे रवानो करे छॾियऊं। बाक़ी ॿिया नंढड़ा भाउ वीचारा उहे जेके 4 भाइर उहे पटे वाला आहिनि,
रेडियो ते या फुटा पीर में चौकीदार आहे या नंढो पगार खणण वारा कोन असां जेको पुराई करे सघंदा हुआ बाबा जी। बाबा पाणी पंहिंजो जेको सॼो वक़्तु असां खे संभालियो, असांजे दादा जे ख़ानदान खे संभालियो, पंहिंजे जेको ॻाइण वॼाइण मां सभिनि खे। आख़िरी टाइम थोरो ॾुखियो मटियो, पोइ उन में बीमारी धणो वरितो वरी 7 साल बाबा सट ते चल हो हिकु जॻह ते फालिज थियो हो, उन्हनि खे स्ट्रोक हो। फालिज बाबा कोन थियो, बाबा जी टंग हिकिड़ी गोॾे खां धार थी वई। फालिज बाबा खे 90 में थियो हो, चहिरे जो थोरो थियो लुको, इलाज करायो कि ठीकु थी वियो। वरी ही दोबारा जेको 2000 में बाबा जी टंग धार थी गोॾे सां। शुगर जे करे डायबिटिक हुया, शुगर हुई, खंड जी बीमारी हुई। हाँ, गोॾो खे धार थी वियो, टंगे खां टंग सां इहो मणीअ सां विचा। पोइ त डॉक्टर चयो कटाइणो पवंदो। बाबा चवे न कटाईंदासीं, कटाईंदासीं त पोइ बेकार लॻंदो। बाबा तमामु, तव्हांखे ख़बर हूंदी त बाबा सिंध जे अंदरि बाबा तमामु हसीन हो, बाबा तमामु हसीन हो, चंड जी चमके ईअं बाबा जो चहिरो चमकंदो, तमामु हसीन हूंदो। पोइ आख़िरी टाइम आख़िर फना आहे, उहो टाइम त आयो जो उन हालत में अची वियो। अख जी काठी जीअं हूंदी आहे ईअं थी वियो। काफ़ी जेको कोशिशि असां कईसीं, असांजे दोस्तनि मां असांजी मदद कई, चंद्रवासिन। ठीकु ठीकु। अब्दुल अज़ीज़, तव्हांजी वॾी महिरबानी। इंशाअल्लाह ताला वरी तव्हांखे कॾहिं तकलीफ़ ॾींदासूं। तव्हांजी वॾी महिरबानी। जी नुसरत। अशरफ, मूं चयो पियो त हीउ जेके तस्करो हींअर आयो हुनजे ॿिनि नंढनि पुटनि जो, ख़ुदि मिस्री डीपलाई हर औलाद जे लाइ माइट चाहींदो आहे त जेको मूं वटि मणिया आहे, जेको मूं वटि फ़न आहे, उहो आउं पंहिंजे औलाद में छॾी वञा, यानी मुंहिंजे विरसे जी जेका वारसी थींदी रहे, या शागिर्द कंदो या औलाद कंदो। इन करे हू पंहिंजनि ॿारनि खे, मुंहिंजे ई पीरियड में जॾहिं आउं म्यूज़िक जे इंचार्ज हुउसि, त पोइ मुश्ताक डीपलाई ऐं मेहदी हसन डीपलाई, त मूं उन्हनि जा अॼु ताईं ज़बरदस्त उन्हनि जा एॾा ॿारड़ा मासूम कलाम आहिनि उन्हनि जा। लिखी अहिड़े पंधड़ो करायो पेरनि खे, ऐं ॿियो मशहूरु कलाम आहे जेको सभिनी फनकारनि ॻायो आहे, उतार साजन बिछुड़ो। उहो ॿई मूं, बल्कि ॿिया बि कुझु कलाम आहिनि जेके मूं मुश्ताक ऐं मेहदी हसन जे आवाज़ में रिकॉर्ड कया। ऐं शुक्र अल्हम्दुलिल्लाह त उहे ॿई उन्हनि मासूम ॿारड़ा हुआ, उन्हनि जूं उहे रिकॉर्डिंग्स, मिस्री जूं त रिकॉर्डिंग्स कयूं असीं, उनजो बि ज़िक्र कंदासीं, पर मूं हुनजे पुटनि जूं बि रिकॉर्डिंग्स कयूं। ऐं शुक्र अल्हम्दुलिल्लाह, जीअं मूं चयो त उहे बि महफ़ूज़ पयूं आहिनि रेडियो पाकिस्तान जे उन में आर्काइव्स में। ठीकु। सभु हाणे पाण वरी गुफ़्तगू कंदासूं, पर छो न हिकिड़ो कलाम ॾिसूं, ॿुधूं था, हुन खां पोइ वरी गुफ़्तगू कंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त असांजे जेके थर जा शाइर आहिनि, बिलावल ओठवा, साईंदा सांदा, उन्हनि खे बि पाण शामिलु करियूं, उहे मिस्री डीपलाई जे बारे में तव्हां पाण खे ॿुधाइनि। त दोस्तो, तव्हां असां गॾिजी ॾिसूं, ॿुधूं था मिस्री डीपलाई जो ही ख़ूबसूरत आइटम। प्यारा
वेलकम बैक दोस्तों। प्रोग्राम मेहरान जा रागी असीं जी ख़िदमत में मेहरान टेलीविजन तां पेश करे रहिया आहियूं। मेहरान जे रागी में अॼु सिंध जे जंहिं हीरो जो ज़िक्र हली रहियो आहे उन जो नालो आहे मिसरी डीपलाई। मिसरी डीपलाई जी शख़्सियत उन फ़न ते गुफ़्तगू हली रही आहे ऐं सभु टेलीफोन ते असांजो सिंध जो तमामु वॾो शाइर आहे, थर जो शाइर आहे साईंदास सांद। ऐं उन सां पाण साईंदास सांद सां ॻाल्हाइण खां पहिरीं छो न उनजो तारुफ़ थिए त सॼी सिंध खे ख़बर पए त जेका अयाज़ गुल अदल सुमरे वारी टही आहे उनजो इंतिहाई ख़ूबसूरत शाइर आहे। ऐं साईंदास सांद इहो त कोन चइबो त असां वांगुरु हाणे वॾी उमिरि जो थी वियो आहे, पर हू मिठी कॉलेज जो प्रिंसिपल रहियो आहे, माहिर तालीम आहे ऐं इंतिहाई ख़ूबसूरत शाइर आहे जंहिंजा कलाम फौज़िया सुमरो ॻाया आहिनि। उहो त अहिड़ो हुजे मुंहिंजा गोड़ा ऐं ॻाढ़ो जोड़ पातल हूंदो, माशाअल्लाह, जंहिंजे अख में काजल हूंदो, या हू हथ अखियुनि तां खणा हू तंहिंखां अॻे, हथ अखियुनि तां खणा हू तंहिंखां अॻे मोड़ उकरी वञे त ॾाढो सुठो। त असां सां गॾु थर जी जेको शान मान साईंदास सांद जो शाइर आहे जेके थर खे जंहिं ते फ़ख्र आहे। वाह वाह साईंदास साईं, अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम साईं। ख़ुशि आहियो, चङा भला त सेठ आहे साईं? साईं बिल्कुलु महिरबानी महिरबानी साईं। तव्हांजो तारुफ़ जेको नसीर साहब करायो बस साईं जी वॾी महिरबानी। ऐं मामूली शाइर आहियां, साईं असांजो महिरबान आहे हर ॻाल्हि में, असांखे ते कमेंट्स ॾींदो आहे तॾहिं बि उहे सुहिणा ऐं अहसान कंदड़ हूंदा। साईं दादा ॿुधो, अॼु तव्हां सां हिकिड़ो कमेंट बि ईंदो, पर पहिरीं पाण जंहिं सिलसिले में गुफ़्तगू शुरू कई आहे उहो मिसरी डीपलाई साहब आहे। ऐं तव्हीं ॾिसो केॾे शाहूकार सिंध जे, सम्झो त हींअर सिंध जी जेका धरती आहे आलीशान ज़मीन खां आसमान ताईं उते जी धरतीअ जा वारिस आहियो। मिसरी डीपलाई खे तव्हां बहसियत फनकार कीअं ॾिठो? तव्हांजी हुन सां केतिरियूं मुलाक़ातूं रहियूं? जी जी बिल्कुलु साईं, जॾहिं आउं 1986 में मिठी में आयो त बिल्कुलु हुन सां मुलाक़ातूं हुयूं। थर में साईं ॿ आवाज़ जेके हुआ उहे ॾाढो मशहूरु थिया। तव्हांखे ख़बर त पहिरीं त माई भागी आहे, ऐं माई भागी खां पोइ जंहिंखे शोहरत नसीब थी उहो मिसरी फ़कीर। ऐं हुनजो ख़ासि सबबु इहो त हुनजी आवाज़ में मिठास हुई ऐं उहो हिकिड़ो तमामु सुठो कंपोज़र हो। जीअं हुनजी मशहूर वाई आहे शाह लतीफ़ जी जेका ॻाई आहे हुन चूड़ियलियूं चारिन, त उहा अवाम में एतिरो मक़बूल आहे जो अॼु ताईं बि हले थी। उन खां सवाइ हुन ॿिनि शाइरनि जा बि कलाम ॻाया, बिलाल ओठे जा कलाम ॻायईं, मोहम्मद कासिम हिंगोर जे जा ॻायईं, उन खां सवाइ ॿियनि जा बि ॻायईं। उनजो सबबु इहो त हिकिड़ो त उहो सुरीलो हो ऐं ॿियो त हुनजे गले में जेका लय हुई उहा तमामु घटि थर जे फनकारनि में आहे। तमामु सुठो ॻाइनि था थर जा बि, पर हुनजे आवाज़ में ऐं हुनजे ॻाइण में जेका लय हुई उनखे मक़बूल कयो। ऐं ॿी ॻाल्हि त हुन कंपोज़र सुठो हुअण करे ऐं हुन लोक धुनूं जेके थर जूं हुयूं उन ते बि हुन ॻायो ऐं तमामु घणो मक़बूल वियो। अॼु ॾींहं ताईं मिसरी फ़कीर खे ॿुधो वञे थो। जी साईं। मिसरी डीपलाई ॿियनि मलिक वसाए पोटो, मलक डोरथ, जी साईं बिल्कुलु, मलक वसाए पोटे खे हुन तमामु घणो ॻायो ऐं ॿिया काफ़ी शाइर अब्दुल अज़ीज़ बदीणवी जेको आहे हुनजा बि काफ़ी कलाम असां हुनजे आवाज़ जी बिल्कुलु सर बिल्कुल घणा कलाम ॻाया। हुनजे पोयां जेके आहिनि पोयर उहे प्रोफेशनल त हाणे कोन था ॻाइनि, पर उहे शौक़िया ॻाइनि था। ऐं हफ़्तो खनि हुनखे ॿुधी बि आयो आहियां। जीअं मिसरी फ़कीर आहे ऐं उनखां अलावा जेको मिस्त्री जो भाउ आहे पुटु आहे मेहदी, उहो बि कॾहिं कॾहिं ॻाईंदो आहे। हाणे उहो प्रोफेशनल नथा ॻाइनि पर उहो शौक़िया ज़रूरु ॻाइनि था। माशाअल्लाह। अच्छा साईं, साईंदा साहब तव्हांजा कलाम केतिरा ॻाया मिसरी डीपलाई? साईं मूंखे इहो पूरी तरह यादि न आहे, ज़रूरु महफ़िलनि में ॻाईंदो हो, मूं पाण ॿुधा हुआ, पर हुन केतिरा ॻाया इहा असांखे ख़बर न आहे मूंखे। ठीकु आहे ठीकु आहे। अच्छा ॿियो ॿुधायो साईं त माना हुन में जेको आहे सो जेको ॻाईंदो हो त हिकिड़ो शाइर हूंदा न उहो महसूसु कंदा त मुंहिंजी शइ खे बिल्कुलु उहो फनकार उन अंदाज़ में ॻाए पियो जेका हुनजी ज़रूरत आहे, त तव्हां इहो महसूसु कयो साईं? साईं बिल्कुलु, जीअं ॾिसनि था शाह लतीफ़ जो हुन जॾहिं कलाम ॻायो चूड़ेली चारिन, त तव्हां हुनखे ॿुधी ॾिसो त तव्हांखे महसूसु थींदो त वाकई जेको सो चूड़ेलियूं वञनि पियूं ऐं छेलनि जूं छांगूं वञनि पियूं, बिल्कुलु उहो सीन तव्हांजे अखियुनि अॻियां अची वेंदो। हुनजी आवाज़ जी उहा करामत हुई। वाह वाह वाह, सुभान अल्लाह। साईंदा तव्हांजी वॾी महिरबानी। साईंदा तव्हांजी वॾी महिरबानी। महिरबानी तव्हांजी, वॾी महिरबानी, वॾी महिरबानी। थैंक यू।
आउं सम्झां थो त जेके साईं दादा चूड़ियलूं चारीन जो जेको ॾिनो त अशरफ असां ख़ुदि बि रेडियो पाकिस्तान हैदराबाद जी जंहिंखे ही मिस्री फ़क़ीर छाकाणि त उहो फ़क़ीर घराणो आहे ठीकु आहे। पर पंहिंजी हुनजी सुञाणप मिस्री डीपलाई जे नाले सां आहे, बिल्कुलु। त मिस्री डीपलाईअ जेको अलण फ़क़ीर त पाकिस्तान टेलीविज़न ते पोइ वञी ॻायो आहे जेके मेहार मेहार कनड़ीअ दियूं तिन खे हा हा इहो जेको कलाम आहे शाह साईंअ जो त इहो रेडियो ते सभ खां पहिरीं असांजे मिस्री डीपलाई पंहिंजे आवाज़ में अच्छा, माशाल्लाह। ऐं साॻी तर्ज़ आहे तक़रीबन साॻी तर्ज़ आहे। ओहो वाह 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 नज़र हाणे छो न हिकिड़ो कलाम ॾिसो ॿुधूं था हुन खां पोइ वरी गुफ़्तगू कंदासीं त दोस्तो तव्हां सां गॾिजी ॾिसो ॿुधूं था मिस्री डीपलाई आवाज़ में ही ख़ूबसूरत कलाम। हार मेहार कनेड़ीअ जो जॻे मेहार मेहार कनेड़ीअ जो तुन खिलहर लोनी जो मेहार मेहार कनेड़ीअ जो जॻे मेहार मेहार कनेड़ीअ जो तुन खिलहर लोनी जो मेहार मेहार
वेलकम बैक। नसब जीअं त ज़िक्र पंहिंजो हली रहियो आहे थर जे शाइरनि जो, त हींअर बि टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे असांजो तमामु वॾो सुठो शाइर आहे, प्यारो निरालो जंहिंजो अंदाज़ आहे, असांजो दोस्त, तव्हांजो दोस्त बिलावल लोटो। बिलावल साईं अस्सलाम वालेकुम। साईं वालेकुम सलाम, ख़ुशि आहियो, मज़े में ख़ैर बा? अलाह शुक्र रब जा। तव्हांजी तबियत कीअं आहे, ख़ुशि वेठा आहियो? साईं बसि शुक्र आहे अलाह जो, बसि इहो तव्हांखे ख़बर हूंदी अटैक थी वियो, दिलि जो थोरो मसइलो आहे, बसि सही आहियूं, अलाह जो शुक्र आहे। दवा खाऊं भला इन उमिरि में बि वरी कंहिंसां दिलि लॻाई अथव छा? सिलसिला त जेके हलंदा आहिनि से बंदि कोन थींदा आहिनि, कॾहिं बंदि थी वेंदा आहिनि, कॾहिं कोन थींदा आहिनि। हालांकि असांखे ख़बर आहे त असांजी जेका भाॼाई आहे उन बि तव्हांखे पूरी क्रिकेट जी हिकिड़ी टीम जेतिरा ॿार जणे ॾिना आहिनि। बिलावल ॿुधो, तव्हां मिस्री डिप्लाई खे पंहिंजी ज़िंदगी में ज़ाहिर ॾिठो, उन जा छा कलाम ॿुधा बि, उन जे लाइ तव्हां लिखिया बि कई कलाम, ऐं तव्हांजा त असां जीअं रेडियो हैदराबाद ते जेको शुरू थिया हुया, कॾहिं रुसी थो कॾहिं खिली थो, मिठा मुंहिंजी पारत तोखे आहे, त तव्हां ख़ुदि बि हिकिड़ा मक़बूल शाइर आहियो। तव्हांजा मिस्री डिप्लाई कहिड़ा कहिड़ा कलाम ॻाया आहिनि? साईं मिस्री डिप्लाई 1973 में मुंहिंजा सभ खां पहिरियों इन ई थर में ॻाया कलाम, ॿियनि बि ॻायो पर इन ई ॻायो। हू मूंखां उमिरि में थोरो वॾो हो, 2-3 साल। ॿुधो सर? जी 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 हलो, हा हा, ॿुधूं पिया, तव्हां ॿुधूं पिया जी। अलाह ने फ़कीर जे घर में हुनजो जनमु थियो, उन ई शहर में जिते माई भाभी जो जनमु थियो। अच्छा, जिते मोहम्मद उस्मान डिप्लाई जो बि जनमु थियो, डिप्ले शहर में। सुभान अल्लाह। अच्छा माशाअल्लाह। माई भाभी बि सही डिप्ले शहर में जनमु वरितो। अच्छा हा साईं, इहा घटि ख़बर हूंदी कंहिंखे, मूंखे सॼी ख़बर थी आहे। ॿुधो साईं, ऐं मिस्री डिप्लाई उते पोइ ई ॻाईंदो, नंढे हूंदे खां वठी पंहिंजो ई मथे गॾिजी जीअं मसलनि में ॻाईंदा आहिनि न, शादियुनि में ईअं ॻाईंदो। पर पोइ मुतासिर घणो हो, मिठू कची खां ई सदारंगी घणी ॻाईंदो। अच्छा, पोइ शायदि थी सघे थो मिठू कची जो उस्ताद बि हुजे, ऐं पोइ गाननि जो धुन बि ॻाईंदो घटि, पर सदारंगी घणी ॻाईंदो, मिठू कची वारी। अच्छा, पोइ ही तव्हां जेके हिन ॻाया, पहिरीं पहिरीं इहो कलम ॻायो हुई त मियां मोले मारू विझनि रोज़ फालू, उमिरि हीअं न बदिजनि ज़ंजीरनि में ज़ालूं। इहा काफ़ी ॻाई, पोइ जाम ॻाईंदो, पोइ केसटूं कंदो, पोइ अहिड़े हिसाब सां साईं हो। ठीकु ठीकु। अच्छा बिलावल साईं, इहो एज़ ए आर्टिस्ट तव्हां हुनखे कीअं ॾिठो? उन जी ॾिसण वक़्त वक़्त जी ॻाल्हि आहे, पंहिंजो उन ई ज़माने में त ही तमामु सुठो आवाज़नि जा सुठा हुआ, आवाज़नि जा बहितरीन आवाज़ हुआ। ऐं पोइ क्लासिकल जेको चइजे बाक़ाइदे उहो कोन सिखियल हो। जीअं मिठू कची नीम क्लासिकल या क्लासिकल हो, ईअं कोन हो। हू सदारंगी ॻाईंदो, सिधो कलाम ॻाईंदो, सुठो ॻाईंदो, माण्हुनि खे वणंदो। हा साईं, ठीकु ठीकु। भला इन जो ॻायल तव्हांखे कहिड़ा कलाम पंहिंजी ज़िंदगीअ में वणिया मिस्रीअ जा? मूंखे त सभु ते ॾाढो ॾुखियो सुवाल पुछो अथव। मुंहिंजो हुन हिकिड़ो कलाम ॻायो त अदा वींदल वञी चए यार खे वाइदो कयो अथई हा वरी। वाह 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 वाह। इहो कलाम वरी सरमद सिंधी बि ॻायो त फौजिया सूमरो बि ॻायो साॻी कलाम। अच्छा, तंहिंजी माना आउं सम्झां थो त इहो शायदि वधीक सुठो मक़बूल हो जेको ॿियनि बि ॻाइण शुरू कयो। वाह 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 वाह। बिलावल साईं, सच पुछो त ॾाढो मज़ो आयो तव्हां सां, असांजी ॻाल्हि ॿोल थी, वरी इंशाअल्लाह ताला कंहिं न कंहिं मौक़े ते तव्हांखे यादि कंदासीं। तव्हांजी वॾी महिरबानी साईं। तव्हांजी बि वॾी महिरबानी जो असांखे यादि कयो। बिलावल वठा तव्हांजी वॾी महिरबानी। बिलावल जॾहिं पाण हीअ ॻाल्हियूं पिया कयूं, जिन में जीअं असांखे साईं दादा बि ॿुधायो त हुन शाह लतीफ़ जा, जिन तां पोइ असां तव्हांखे ॿुधायो त जेके मेहार मेहार कंडड़ीअ दियूं, त अशरफ तव्हां यकीन करियो त ही शाह साईं जो जेको कलाम आहे न, मिसाल लॻी ॾखण जी हीर, मारू मुंहिंजा मीर, त बेशक त असांखे पोइ हुनजो कई आर्टिस्टनि खां हुनखे ॿुधण जो मौक़ो मिलियो आहे, पर आउं पंहिंजे पूरे मुशाहिदे ते थो चवां त जेको लॻी ॾखण वारी हीर असां वटि रिकॉर्डिंग हुनजी मौजूदु आहे, त मिस्री डिप्लाई ई उनखे सभ खां पहिरीं जेका तर्ज़ राइज आहे न, जेका हले पई, उनजो मौजूदु, ऐं मूंखे गुमान आहे त इहा तर्ज़ बि उन पाण ठाही आहे, लॻी ॾखण जी मारू मुंहिंजा मीर। हाणे इहा जेको तर्ज़, जेको इहो स्टाइल आहे, इहो सॼो थरी नमूने वारो आहे, त इन करे यकीन थो कजे त इहा तर्ज़ बि मिस्री डिप्लाई जी आहे, ऐं रेडियो ते त असां हुनखे रिकॉर्ड कयो। उनखां पोइ वरी ॿियनि फ़नकारनि बि उनखे जी ज़रीना बलोच खां वठी मोहम्मद यूसुफ ताईं
पंहिंजी पंहिंजी आवाज़ में ॻायो आहे। ठीकु आहे। अच्छा डॉक्टर साहिबु तव्हां खां वरी मक़सदु ॿियो सुवाल जेको आहे त हिन सां पहिरीं मुलाक़ात किथे थी मरहूम सां? ज़ाहिर आहे त ॾिसो रेडियो ते? हर दफ़े आउं चवंदो आहियां त जेकॾहिं आउं रेडियो में न हुजां त पोइ त हसरत ई कंदो रहां न हिननि सां मिलण जे लाइ। जीअं आउं जॾहिं शागिर्द हुअसि त पोइ आउं हिननि खे मोहम्मद यूसुफ खे, ज़रीना बलो साहिबा खे, मोहम्मद जुमन खे पंहिंजी कराची पंहिंजी यूनिवर्सिटी इन्हनि जूं जेके आहिनि उन्हनि ॾिसंदो रहंदो हुअसि। ठीकु आहे। त अवल त मूं हिन खे पंहिंजे थर जे जेके असीं दौरा कंदा हुआसीं, पर असल में हिन सां जेका रूबरू मुलाक़ात आहे, बाक़ाइदा मुलाक़ात आहे हिकिड़े प्रोड्यूसर ऐं फनकार जी हैसियत में, उहा रेडियो हैदराबाद ते थी। ठीकु आहे। हाणे उहा वरी पोइ तव्हां खां पुछंदासीं। त दोस्तो तव्हां असां गॾिजी ॾिसूं था मिस्री डीपलाई जी आवाज़ में ही ख़ूबसूरत वेलकम बैक। दोस्तों प्रोग्राम मेहरान जा रागी असां जी ख़िदमत में मेहरान टेलीविज़न तां पेश करे रहिया आहियूं। मेहरान जे रागी में अॼु असां सिंध जे हीरो मिस्री डीपलाई जी शख़्सियत ते गुफ़्तगू करे रहिया आहियूं। नसीर मूं वटि थोरो मुख़्तसर तारुफ़ आहे, तव्हां मूंखे इजाज़त ॾियो तव्हां वटि पढ़ां। सरज़मीन सिंध जो ॾाखिणो हिसो थरपारकर कच्छ जे रियासत ऐं राजपूताना जी जो सरहदी इलाइक़ो पिणु रहियो आहे ऐं शाह लतीफ़ जे सैरो सफ़र वारो इलाइक़ो बि रहियो आहे। शाह साईं सुर सोरठ ऐं सुर सामूंडी जो कुझु हिसो उन पस मंज़र में बि लिखियो आहे। बालामीर, जैसलमेर, जूनागढ़, मुल्हक ऐं ॿिया इलाइक़ा सिंध जी सकाफ़त जा हिसा रहिया आहिनि ऐं सिंध खे अक्सर सुरीला ॻाइणा बि उते ई मिलिया आहिनि। इन इलाइक़े जो हिकु क़दीम शहर डीपलो बि आहे जेको अदब, फ़न, राग ऐं तिजारत वारो शहर बि आहे। मोहम्मद उस्मान डीपलाई जहिड़ा बरख अदीब, डॉक्टर सॼण, डॉक्टर मोहम्मद साले जहिड़ा बरख डॉक्टर, डिप्टी साहिब ग़ुलाम मोहम्मद मेमण, मखदूम ऐं लातादाद सिविल ऑफिसर ऐं मिस्री डीपलाई जहिड़ा सुरीला रागी बि हिन नामियारे शहर जा नाला हवाला आहिनि। मीर रसूल बख़्श ख़ान टालपुर मरहूम अक्सर तक़रीरुनि में चवंदो हो त दुनिया जे कंहिं बि ख़िते, कंहिं बि शहर ऐं इदारे में वञिबो आहे त उते डीपलाई मेमण ज़रूरु वेठल नज़र ईंदो आहे। इहो डीपले जे रवासियुनि जी जिदोजहद जो दलील पिणु आहे। ज़िले थरपारकर जो क़दीम तालुको डीपलो तोड़े जो ज़मीनी लिहाज़ खां कच्छ ऐं रेगिस्तानी थर जे जो इलाइक़ो आहे, पोइ बि उते राग, सकाफ़त, ॿोली, लहजे ऐं विचोले सिंध वारो ई इलाइक़ो आहे ऐं के क़दुरु कच्छ जी ॿोली ऐं तहज़ीब जो असर हेठि बि ही इलाइक़ो आहे। डीपले जे इन ज़रख़ेज़ धरती मां 1941 में मिस्री जहिड़ो ख़ूबसूरत ऐं सुरीलो रागी अलाॾिनो ख़ान जे घर ते पैदा थियो। संदसि ख़ानदान राग वारो ख़ानदान हो, सो मिस्री बि पहिरियों संगीत जो सबक़ु पंहिंजे वालिद खां सिखियो, जंहिंखे थरी ऐं कच्छी मूसीक़ी जा सुर गुर सम्झाया ऐं नंढपिण में ई मिस्री डीपलाई जे नाले सां आस पास जो महफ़िलूं ही कंदो रहियो ऐं गॾोगॾु प्राइमरी तालीम बि हासिलु कंदो रहियो। 1955 में रेडियो पाकिस्तान हैदराबाद जो क़याम अमल में आयो। तॾहिं मिस्री जी उमिरि 13 साल खनि हुई ऐं मिस्री वॾा कशाला करे रेडियो हैदराबाद जे प्रोग्राम नवाए शौक़ में शिरकत कई, जो ख़ालिस ही प्रोग्राम नवनि ऐं शौक़िया फ़नकारनि लाइ मख़सूस हूंदो हो ऐं फ़नकारनि जे हिन प्रोग्राम में नवाए शौक़ में मिस्री हिकु थरी लोकगीत ॻायो ऐं संदसि आवाज़ जी रेंज काफ़ी वसी हुई। सो मिस्री जो इहो कलाम हवाउनि में उॾरियो त वाह वाह थी वई ऐं सिंध जे हर इलाइक़े में हुनखे वाह वाह अचणु लॻी ऐं माण्हुनि हुनखे पसंदि कयो। मिस्री भागवंद फ़नकार हो जो संदसि हिकु ई गीत मंजता माणी ऐं रेडियो हैदराबाद जो रेगुलर ऐं मसरूफ़ आवाज़ बणिजी वियो। रेडियो हैदराबाद जो इहो कमाल आहे जो सिंध जो को बि इलाइक़ो जिथां बि ॻाइणा ईंदा विया, रेडियो जे ऐवान में कठा थींदा विया त रेडियो बि हुननि खे तमामु घणी इज़त ॾिनी, जिन में मुराद फ़क़ीर, ॿुढो फ़क़ीर, माई भागी, मोहन भगत शामिल हुआ। हिननि सभिनी जो तालुक़ु थर सां हो, पर मिस्री त रेडियो वारनि खे घर वेठे मिली वियो जो रेडियो जी मूसीक़ी जी कारकर्दगी में इज़ाफ़े जो सबबु बणियो त मिस्री बि लाड़ पट जे उस्ताद गायक मिठू कच्छीअ खां सिख्या वठणु शुरू कई। रेडियो ते मिस्री खे अवल त ग़ुलाम हुसैन शेख ऐं पोइ अनवर बलोच ऐं आख़िर में नसीर मिर्ज़ा जो ताउन हासिलु रहियो, जिन खोड़ सारा गीत रिकॉर्ड ऐं महफ़ूज़ करे छॾिया। मिस्री डीपलाई मिठड़नि आलापन धीमन सुरनि वारी गायक तौरु मशहूरु थियो त हुन थर ऐं कच्छ जी मूसीक़ी में के तजर्बा बि कया ऐं कमाल तजर्बा कया। रेडियो हैदराबाद जे लाइव प्रोग्राम में मिस्री लातादाद शाइरनि जूं काफ़ियूं
थरी, कच्छी, मारवाड़ी ऐं गुजराती गीत लोकगीत बि ख़ुशि इसलोबी सां ॻाया त उहे गीत सरहद जे हुन पार बि ॿुधजण लॻा ऐं मिस्री हिंद सिंध जे मशहूरु लोक फनकार तौरु कमाइण लॻो ऐं हुन खे यादि करणु लॻा। ख़ूबसूरत शक्ल सूरत वारो सिंधी लिबास ढकींदड़, मथे ते सदाईं सिंधी टोपी पाइण वारो ही डीपलाई रागी सादे सभा जे आजिज़ी ऐं इनकसारी वारी तबियत जो मालिक हो। रेडियो हैदराबाद ते ईंदो हो त स्टूडियो में कॉरिडोर में सैयद सालिम अहमद शाह सब्ज़दार में जिते बि उहो मिलंदो हो त हर माण्हू सां मुर्की मिलंदो हो, ॼण त संदसि अंदर में प्यार ऐं मोहबत हुजे। मिस्री डीपलाई जूं तमामु ॻाल्हियूं मशहूरु आहिनि ऐं कहिड़ियूं कजनि कहिड़ियूं। ऐं मिस्री डीपलाई जेको आहे सो मुर्तज़ा सोलंकी डायरेक्टर जनरल रेडियो हैदराबाद जेको आहे सो उनखे तमामु घणो पसंदि कंदो हो। असांजो ही फ़नकार शाह लतीफ़ जो चवणी हमेशह जे लाइ असां खां जुदा थी वियो। 30 सेप्टेंबर 2012 ते ही हमेशह हलियो वियो। संदसि लाॾाणे ते काफ़ी माण्हुनि पंहिंजे ॾुख जो इज़हार बि कयो। ख़ैर हर जेको माण्हू आयो आहे उनखे वञिणो त पए थो। त दोस्तो ही हो मिस्री डीपलाई जो थोरो मुख़्तसर तारुफ़ जेको असां वञी ख़िदमत में पेश कयूं। सम्झा थो तव्हां ई स्टेशन डायरेक्टर हो जॾहिं हिन जो वफ़ात थी वफ़ात थी 2012 में। हाणे छो न हिकिड़ो कलाम ॾिसो ॿुधूं था, उन खां पोइ वरी पाण गुफ़्तगू कंदासीं। चांद की रात में वही सिंधु मथा, चांद की रात में वही सिंधु मथा, मुर्गी मुझे निहारण गज़ब थी वजो, गलग राती दई कुछ तखन में चई, गलग राती दई कुछ तखन में चई, जोरी मुखे खिलायण गज़ब थी वजो, चांद की रात में वही सिंधु मथा, चांद की रात में वही सिंधु मथा, मुर्गी मुझे निहारण गज़ब थी वजो, चांद की रात में। तुझे नैनन में मस्ती शराबन जिया, तुझे लबड़ल में खुशबू गुलाबन जिया, मुझा प्यारा महबूब तुझे नैनन लबड़न जी केड़ी सारा कया, तुझे नैनन में मस्ती शराबन जिया, भलो भलो तुझे लबड़ल में खुशबू गुलाबन जिया, मोई जो चेहरो चुमण यो छा, मोई जो चेहरो चुमण तुझो नाराज़ थियण, मोई जो चेहरो चुमण हिक ज़री ॻाल्हि ता नाराज़, मोई जो चेहरो चुमण तुझो नाराज़ थियण, वरी मूंखे गुजाइण गज़ब थी वियो, चांद की रात में वही सिंधु मथा, चांद की रात में वही सिंधु मथा, मुर्गी मुझे निहारण गज़ब थी वियो, गलग राती ॾेई कुझु तखन में चई, गलग राती ॾेई कुझु तखन में चई, ज़ोरी मूंखे खिलाइण गज़ब थी वियो, चांद की रात में। अथ याद भिटाई अॼु रोज़ अंदरी, अथ अथ याद भिटाई अॼु रोज़ अंदरी, तो मरण ऐं जीअण जो आवाइदो कयो, मुंहिंजा सॼण साईं तो मरण जीअण जा वाइदा त कई पर विसारे छॾई,
अथ याद भिटाई रोज़े अंदरी तो मरण ऐं जीअण जो आवाज़ो करो जे विसारे छॾई अल्लाह जे विसारे छॾई त शाबस अथई जे विसारे छॾई त शाबस अथई अहिड़ो वाइदो विसारण गज़ब थी वियो रात में रही सिंधू मथां चांद थी रात में रही सिंधू मथां मुर्ग मुंडी निहारण गज़ब थी वियो गलग राती ॾेई कुझु त कन में चई गलग राती ॾेई कुझु त कन में चई चोरी मूंखे खिलाइण गज़ब थी वियो चांद थी रात में मुंहिंजो झूमी उथियो गीत मुंहिंजो झूमी उथियो पर मूंखे साड़े छॾई शेर उस्ताद जो या आज़ाद जो जी मूं ॻायो त जी मुंहिंजो झूमी उथियो छा त शमशेर जो तो छेड़ियो गज़ल छा त शमशेर जो तो छेड़ो गज़ल गीत राशिद जो गायण गज़ब थी वियो छा त शमशेर जो तो छेड़ो गज़ल छा त शमशेर जो तो छेड़ो गज़ल गीत राशिद जो गायण गज़ब थी वियो चांद की रात में रही सिंधू मथां चांद की रात में रही सिंधू मथां मुर्गी मुंडी गज़ब थी वियो गलग राती ॾेई कुझु त कन में चई गलग राती ॾेई कुझु त कन में चई ज़ोरी मूंखे खिलाइण गज़ब थी वियो चांद की रात में रही सिंधू मथां चांद की रात में रही सिंधू मथां मुर्गी मुंडी निहारण गज़ब थी वियो गलग राती ॾेई कुझु त कन में चई गलग राती ॾेई कुझु त कन में चई ज़ोरी मूंखे खिलाइण गज़ब थी वियो चांद की रात में वेलकम बैक जी नसीर साहब तव्हां हिकु ॻाल्हि कई पे त जेका तव्हांजी मुलाक़ात हिन सां थी हुई उहा रेडियो खां अॻु में शायदि कंहिं फंक्शन में थी या रेडियो ते थी न मूं चयो त असां हिननि खे मुख़्तलिफ़ जॾहिं थर में वेंदा हुआसीं थर में बरसाति थिए थी त थर हिकिड़ो ज़बरदस्त बाग़ो बहार इलाइक़ो थी थो वञे त पोइ दोस्तनि जी महफ़िलूं थियनि थियूं उन में ॿुधण जो त मौक़ो हिन खे मिलंदो रहियो पर बाक़ाइदा रूबरू जेका हुजायती मुलाक़ात आहे उहा हिकिड़े रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते प्रोड्यूसर ऐं आर्टिस्ट जी हैसियत में थी छाकाणि त हू पोइ वरी पोयों सॼो पीरियड जेको आहे मूंसां ई गॾु हुन जी वाबस्तगी रही हुई ऐं मूं हुन जूं तमामु घणियूं अशरफ रिकॉर्डिंग्स कयूं आहिनि ऐं हू उन्हनि ख़ुशनसीब फनकारनि मां आहे जेकॾहिं मिसाल उन 100 कलाम ॻाया आहिनि त उन मां अशरफ उन जा 50% कलाम मक़बूल मशहूर थिया आहिनि जंहिंजूं तर्ज़ूं हू पाण ठाहे खणी ईंदो हुयो या थर में थर ख़ुदि हिकिड़ो गुल रंग आहे थरी हुन जे तर्ज़ुनि जो त हुन वटि मारवाड़ी ऐं गुजराती ऐं हिंदी या उन सभ जी ऑलरेडी तर्ज़ूं मौजूदु आहिनि मूंखे ॿ फनकार हिकु जहिड़ा लॻंदा हुया जॾहिं मूंसां मिलण लाइ ईंदा हुआ हिकिड़ो कासिम मोटो उहो बि कद जो विचोलो हूंदो बदन थोरो भरियल हूंदो हो ख़ुशि लिबास हूंदा बड़ी ख़ूबसूरत हूंदा हुआ यानी चइबो आहे त जेको पंहिंजो हिकिड़ो मर्दाना हुस्न थिए थो पंहिंजे पंहिंजे इलाइक़े जे हिसाब सां त सिंधी टोपीअ सां सुठनि साफ़ सुथरनि कपिड़नि सां थोरो थोरो अहिड़ो अछा रंग जा ऐं ॿई
माना जीअं कासिम ओठो हो न, ईअं कासिम ओठो ॻाल्हाइणो हूंदो हो, हा, हा। उहो ॻाल्हाइणो हूंदो हो। जॾहिं त मिस्री जेको आहे न उहो मुहज़िब, शाइस्ता शाइस्ता ऐं घटि ॻाल्हाइण घटि वारो ॻाल्हाइणो हूंदो। ऐं तमामु फज़ीलत वारो हूंदो वाह, हो। वाह, वाह। ऐं हुन जा जेके कलाम ॾिसां न, असां वटि हर ॻाइण वारो ईंदो आहे न, हुनजे पंहिंजे पंहिंजे पसंदि जा शाइर हूंदा अथव। ऐं छाकाणि त मिठू कच्छी जीअं असांखे बिलावल बि ॿुधायो, ॿियनि दोस्तनि बि ॿुधायो, या हुनजे पुटु असांखे अज़ीज़ बि ॿुधायो त हू मुतासिर हो बदीन वारे मिठू कच्छीअ खां। अच्छा। ऐं ॿियो छाकाणि त हुनजो उते अचणु वञणु हूंदो, थर वारा हिकिड़ो त शाह लतीफ़ खे ॾाढी दिलि सां था ॻाइनि, वाह, वॾी हुब सुभान- सां था सुभान ॻाइनि। अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं उन खां पोइ वरी थर जो ही वाहिद फ़नकार हो जंहिं बदीन में जिते हुनजी न्याणी बि परणियल आहे, त उते वरी हिन मौलवी अहमद मल्लाह खे जेको आहे न ॻाइणु शुरू कयो आहे। वाह। उहो छाकाणि त मिठू कच्छीअ खां मुतासिर हो, ठीकु। त मूं ख़ुदि हुनजी जेके ॿ टे तर्ज़ूं मौलवी अहमद मल्लाह जा इलाही कलाम हुन असां वटि रेडियो हैदराबाद ते रिकॉर्ड कराया आहिनि। मिसाल तौर ते अॼु त बाग़नि मंझि बहारियूं, वाह कुदरत रब करीम, मिठू कच्छीअ बि ॻायो आहे, पर हिन वरी पंहिंजे थरी अंग सां, वाह। थरी नमूने वारे सां ॻायो, वाह। ॻायो आहे। मिसाल तौर ते ॿियो जेको असां रिकॉर्ड कयो हो मिस्री डिप्लाई जो, उहो हो त जेको मरहबा महबूब मुंहिंजा तो मथां सिर घोरियां। इहा बि हिकिड़ी मशहूरु नातिया ग़ज़ल वांगुरु आहे मौलवी अहमद मल्लाह जो। जी हा, सुभान त चवण जो मक़सदु इहो त हुन जा शाह लतीफ़ जा कलाम बि मशहूरु थिया, त वरी जेके हुन मौलवी अहमद मल्लाह खे ॻाया आहिनि, मलिक वसाए पोटो ॾोरत ठाहे उन जा, अब्दुल अज़ीज़ बदीणवी ही असांजो तपेदार मुख़्तियारकार दोस्त, उन जा बि ॾाढा उहो दिलि सां बेहद हुन कलाम। मीर मुर्क वाढो असांजो एॾो प्यारो नंढो शाइर हूंदो, उनखे हुनजो आवाज़ु ॾाढो वणंदो। त असां उन जा कुझु कलाम पंहिंजे मिस्री डिप्लाई जे आवाज़ में कया। त आउं सम्झां थो त हुन पंहिंजे हिसे में पंहिंजी ज़िंदगीअ जो जेको वक़्फ़ु कयो मौसीक़ीअ लाइ, त मौसीक़ी हुनखे ॿियो कुझु खणी ॾिनो हुजे या न ॾिनो हुजे, पर हुनखे नालो हवालो ॾिनई, इज़त ॾिनई, वॾो नालो। इहा ॻाल्हि सभु सच पुछो त हाणे अञा बि ॻाल्हि पाण अॻियां करियूं, पर हाणे जीअं वक़्त जो तक़ाज़ो न आहे ऐं जेको आहे सो वक़्तु हाणे पूरो थियण वारो आहे। त दोस्तो हीउ हो असांजो अॼोको प्रोग्राम महिराण जा रागी, जंहिंमें असां सिंध जे हीरो मिस्री डिप्लाई जी शख़्सियत, उनजे फ़न ते गुफ़्तगू कई। असांजे म्यूज़िक एक्सपर्ट साईं नसीर मिर्ज़ा साहब ऐं पंहिंजे मेज़बान मोहम्मद अशरफ बलोच खे ॾींदा इजाज़त। साथ सलामत। जे पासे घरना में, जे पासे घरना में अल्लाह बलर कयो वारी ने मारू वड़ने जे मुल्क ते हो जानी जुड़े जूं जारी, जुड़े जूं जारी ए अल्लाह बलर कयो वारी ने मारू वड़ने जे मुल्क ते अल्लाह जुड़े जूं जारी। जुड़े लूं जारी अल्लाह बलर कयो वारी ने मारू वड़ने जे मुल्क ते हो जानी जुड़े लूं जारी। गरबा पाण जा
कर बाबाण जा अल्लाह दादलियूं छुड़े धारी मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी जुड़ेलियूं जारी ओला वलर कयो वारी मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी आयूं जरायूं सीमते आयूं जरायूं सीमते ओ पंहिंजे सरदार खे तूं सारी ने मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी जुड़ेलियूं जारी ओ वल्ला वल्लर कयो वारी मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी दिल सादोयल सधमरा ओ दिल सादोयल सधमरा गाजनी जादा भकार पार फेरूं चूंदिया हिता जे पासे घरना में हिता जे पासे घरना में ओला भलर कयो वारी ने मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी जुड़ेलियूं जारी अल्लाह भलर कयो वारी ने मारू वड़न जे मुल्क ते हो जानी जुड़ेलियूं जारी